का हाल बा भाई लोग। तो उम्मीद करो तो रोरा सब बढ़िया में जा। रोरा सब हमारे चैनल पे नए बनी तो सब्सक्राइब कर लीजिए। तो आज हम बतलावल बनी खेसारी भैया के बारे में। हमनी के ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के सॉन्ग आइला चुमा चुमा। आज महाराज गजब व्यू गइल बा, एकदम व्यू में मरते गरीब पवनो सिंह ना बतियाई हैं जानी बोलो। व्यू गइल बा मरदे। आतना व्यू गइल बा 6 घंटा में मरदे 1.1 मिलियन गइल बा मरदे। गार्दा खाली ऐड लगैला से होई, ऐड लगैला से ना होई जानी बोलो। पवन जी खेसारी भी आने देख लो आब फरियाब ट्रेंडिंग में 6 नंबर ट्रेंडिंग पे चलता मर्दे। गार्दा कइले बने खेसारी भी यही तरी ना कहलन ट्रेंडिंग स्टार पावर स्टार सुपर स्टार मय स्टारे कहलन मर्दे। खेसारी भी के दबाव वाला बा कोई मर्दे है देख लो बिना ऐडे के मर्दे। एगो टी सीरीज से गाना के गा दिल रहल अपना के एथी बुझता मर्दे। ऐड से लगा के वो चल गेल 1 मिलियन तो वही जनता का देखो हाउ कहे ना चल गेला देवी गीतवा गइल रहल तो कहे ना चल गेला 50 मिलियन। मर्द है देखो चुमा चुमा आइल बा सारे को हम भोजपुरी से आइल बा चुमा चुमा। मर्द खेसारी भैया के दबाव वाला कोई बा आज के डेट में कोई नहीं के मर्द कोई के था देता नहीं है जा जान बोलो। ई हवा बनैला से या फायर बनैला से ना हो कुछ। ट्रेंडिंग स्टार खेसारी ला ले आ दो, पावर स्टार खेसारी ला ले आ दो। मर्द हल्का में मन लो खेसारी भैया के ठीक बा। दबाव वाला भी कोई नहीं खे कौनो जना शेर पैदा नहीं खन खेसारी भैया के दबाव वाला जानी बोलो नो। मर्द हल्का में लेला से होई उड़बू।